प्रणाम। हम है भैया आलोक मैरवा। हाँ, जे लोग ना चिन्हत होई ओकरा लोग के बता दी कि हमारे मेहरारू एसडीएम बनला के बाद छोड़ के भाग गइल बिया। हाँ, तो ओकरा खातिर हम कुछ लिखले बानी, तो सुनी भैया। हमरा के उ छोड़ के सारा नाता तूर के दू दू गो लड़का के मतारी होला के बावजूद हमरा के छोड़ देलक। ई ठीक ना कइलक। तो ई कहानी हम बताओ तनी अपना बिहार के एसडीएम मैडम के, जेकर पति कितना पढ़ा लिखा के उनकरा के एसडीएम बनैलन आ बाद में उनकरे पीठ पर लात मार के चलो। हाँ, दोसर बियाह कर ली। तो सुनी भैया, कितना प्यार से कहत रहे हमरा के सूते के बेरा कि मुझे एसडीएम बना दे सनम, दिन दिन भर करेंगे पढ़ाई हम, मुझे कहाँ पता था ये सनम, एसडीएम बनते तुम बदल दोगी बलम। पहले भागम भाग रेस में मर्द लोग आगे रहते लो, लेकिन अब मर्द लोग के पीछे छोड़ते हुए नारी सबसे आगे बारिश हो। नारी मर्द लोग के पीछे कर दिल बा भागम भाग दौड़ में। हाँ, अब एसडीएम के पति के जौन हाल बा उ अब हम बताओ तनी। तो एसडीएम के पति के का हाल बा अभी सुनी। हम ना बुझनी तो हर इरादा, कि हम ना बुझनी तो हर इरादा, तू हमारा के छोड़ के शादी करबू दोबारा। हमके बना के चल गइलू गाधा, ओवर टाइम काम करते करते हो गइल बानी हम आधा। हम ना बुझनी ई तहार इरादा। एसडीएम बनाए खातिर अब उनकर पति का कइले बारन ई सुनी। अब सवेरे से लेके सांझ तक बालू लोड कैनी, कि सवेरे से लेके सांझ तक हम बालू लोड कैनी आ सांझ से लेके रात तक बोरा लोड कैनी। आ इतना मेहनत करके तहरा के एसडीएम बनैनी, आ एसडीएम बनैला के बाद का हम घेवड़ा पैनी। तो बात यह बा कि कामयाब हो गईला के बाद कामयाब आदमी गरीब आदमी के गा ना पीठ पलात मार के चलिए जाता। अंत में हम यह कहें कि देखो देखो ये दुनिया का हाल, तन कैसा हो जाता जो पाकिट में माल, तो आदमी के पूरा बदल जाता चाल ढाल। इस घटना के बाद कितना बाप के अपना बेटी पर से भरोसा उठ जाई। का हो गल बा हमनी के समाज के कि जब कामयाब हो जाता आदमी तो अपने आदमी के भूल जाता जे उनकरा के कामयाब बनावे में उनकर सबसे बड़का हाथ बा। तो ऐसा ना होके के चाहिए। हमार काम बा जनता लोग के जागरूक कर, तो हम अपना कॉमेडी शो के माध्यम से जागरूक करतनी। अब साबित होइए गए कि मेहरारू लोग पर भरोसा करे लायक अब नहीं थे। तो ये हमारे बर्बादी शो कॉमेडी शो के माध्यम से दिखावे के प्रयास कइले बनी कि कैसे आदमी अपन पति के भुला गल बारी एसडीएम बनला के बाद। तो ऐसा ना होके के चाहिए। अगर हमारी वीडियो अच्छा लागल होके थोड़ो सा, तो हमारे वीडियो को लाइक कर दिया लोगन, आगे में शेयर कर दिया लोगन, आ कमेंट कर दिया लोगन, आ द बर्बादी शो चैनल के सब्सक्राइब कर दिया लोगन। हाँ, प्रणाम।